हमारी मम्मी को बहुत ज्यादा बुखार चढ़ो। और देखो नैना लगी सेवा में, मूड़ दबावे लगी मम्मी को। वो दा देखत हैं, सुबह से पानी में भींजत हैं। पापा किधर गए? पापा को बुला दिए हम। हेलो गाइस, गुड मॉर्निंग, राधे राधे। कैसे हैं आप सभी? स्वागत है आप सभी का अपने यूट्यूब चैनल पर। I hope आप सभी बढ़िया होंगे। सभी को राधे राधे। गाइस, आज हमारे यहाँ पे बहुत ही खुशी का दिन है, क्योंकि आज हमारे यहाँ पे देखिए सूर्य भगवान निकल आए हैं। और आप देख सकते हैं पीछे, देखिए हम लोगों ने कितने कपड़े सुखाने के लिए डाल दिए हैं, जो कि पूरे गीले हो गए थे। राधे राधे मम्मी। राधे राधे। आज खुश हो? हाँ, है भज्जा खुश। तो गाइस, आज देखो धूप निकली है, तो मम्मी जो कौंस हम लोगों ने उड़दा में से तोड़ी थी, देखो इसको मम्मी कूट के, और देखो इतने उड़दा निकाले हैं, बस यही अभी उड़दा निकले हैं, बस धूप निकली है, तो मम्मी आज बहुत खुश हैं। आज तो मुस्की अलग दिखाई मम्मी की। अब मुस्की का दिखाई है, जैते एक चोट ले दे, जितना से सो, जैते कई कड़िया हो, सभी तो सह गए। राधे राधे। राधे राधे। कैसी हो? बढ़िया। गाइस, अभी मेरे दिमाग में एक आइडिया आया है कि नैना के साथ एक प्रैंक किया जाए। तो चलो अपना काम करते हैं, फिर आपको दिखाते हैं। मिठाई रेडी हो चुकी है और ये हमारी जर्सी गाय का गोबर। तो चलो हम नैना से बोल देंगे कि मतलब कहीं पे ऐसे गए थे तो हमारे दो सब्सक्राइबर मिले थे, तो उन्होंने आपके लिए देखो ये मिठाई भेजी है। तो फिर देखते हैं नैना के क्या रिएक्शन होते हैं, वो खोलेगी तो फिर आप लोग देखना। गाइस, हम घर पहुंच चुके हैं। देखिए, ये बैठी मेरी मम्मी, मम्मी के उड़दा कुट गए, और ये बैठी नैना। तो कैसी हो? ठीक है, कैसी हो? ठीक हो? तो हम पता है किधर गए थे? कहाँ गए थे? हम गए थे जीरोन। जीरोन गए थे, सो हमें मिले थे अपने दो सब्सक्राइबर। सो उनके लगा बैठे हैं, बढ़िया नाश्ता पानी का। और फिर उन वे पूछे थे, "नैना भाभी कैसी हैं?" सो हमने कह दी, "बढ़िया।" सो क्या है, तो फिर नैना भाभी के लाने मिठाई लाए, या उनने मिठाई दी हमें। सो हम तुम्हारे लाने देखो जी मिठाई ले आए। ये मिठाई यही है। दिखानी है क्या? देख गए पहले। मिठाई तो आए। देख पहले कितनी अच्छी खुशबू आई, सूंघी हो। देख ले, देख। अच्छी खुशबू आई। हाँ, तो देखो नैना की लाने आई मिठाई। मम्मी है ना देगा ये। ये तो मम्मी को, मम्मी बाद में ले लें, लेकिन नैना के लाने स्पेशल आई जा। अच्छा, खोल के देखे पहले। हैं? अबे धैयन दो, भगवान को पैसा लगा दीजिए। तो देख तो लो पहले कितनी अच्छी है। खुशबू तो आई, सो अच्छी तो दिखा, डिब्बा अच्छा दिखा, मिठाई अच्छी दीजिए। काय को नहीं उन्हें ऐसी पहुंचाई दीजिए। तो देख लो फिर, है नहीं तो खा रहे हैं। हाँ, तो है दो। जाके अबे है दो, मेरी खोलो। देखो जो। हाँ? ये मिठाई किधर से ले आए थे? अरे जा, स्पेशल मिठाई है नैना के लाने। पहले इनको चेक करके तो देखो पहले। तो गाइस, देख। सब्सक्राइबर ने पहुंची इतना बता जो है। अरे जा, हम ही हैं, एक तुम्हारा सब्सक्राइब है। सो देखो जा, तुम्हारे लाने मिठाई आई स्पेशल। देखो, छह पीस हैं। देखो, गिन सकत, एक, दो, तीन, चार, जो कालो वाला रसगुल्ला है। इतनी बड़ी है। हाँ, जो केवल नैना के लाने स्पेशल आओ। सात बन्न की है मिठाई तो। आई सात बन्न की नहीं है, अलग अलग डिजाइन मिले। देखो, ई में अलग डिजाइन। तो भी छेना की, हाँ, तुम खा लो। आई छेना की नहीं, जो आपके लाने स्पेशल है। मिठाई मिलेगी जो गोवा ले आओ तुम्हें। ओका मिठाई ले आते? हाँ। तुम तो गोवा खा तो जाने गिरा भाई खवा दो, जाने खवा दीजिए। डिब्बा ले आओ, दूसरी आदमी की ते बा कर रहे हैं। अरे, नहीं पहुंचाओ। अरे, कोई ने नहीं, हम तो नैना के सब्सक्राइब है, हम ने तो पहुंचाई है। मैं दूसरी आदमी की ते क्या भाई, जा तो बताते हैं। देखो, देखो जरा, देखो जी। भाई? हाँ। मैं खवा है। तो सेम ही लगी तो जैसे ते सांस होंगे की मिठाई लेता हो तो वह खा लेती, देखती कि कैसी है। यहाँ का देख लो मम्मी, तो देख लो, भोग पे है साथ। अरे तो तुम कामतागिरी की देखो। अरे कामतागिरी, अरे जो तो हमने का एक दुकानदार से मांग लाओ तो जो थैला, और जो पागल है वही हम ऐसो डिब्बा टांग के ले आते। डिब्बा टांग के ले, तो मैं तो सही में नहीं इतना तो जो बता पहले मिठाई कैसी लगी? खुद खा के देखो, पता चल जाए कैसी आई लगी। मोए नहीं खाने। देखो मम्मी भी क्या बैठी, मम्मी की जान भी अच्छी मिठाई आई और नैना ने सोची बढ़िया। का नाम मिठाई आई, मैंने इतना खा के देखा, तुमको का पता कुछ जहर लेके आ गए तुम तो बोले बोल। जैसे मिठाई को नहीं पाया, खुशी ना हो जाए। अरे अच्छी भाई मिठाई है। हैं? तो गाइस देखो आप लोग, जा हमारे देसी मिठाई है, नैना के लाने हमने स्पेशल बनाई है अपने हाथन से। तो देखो क्या नैना खा रही है मिठाई। हाँ, खा लो, लो। हो गया ना खुआ। कब, कब बताए, भाई हो जाए के खाने में और तो जो सेम नहीं लगी तो। खाएगी सेम? जो गोबर है तनी मिठाई के डिब्बा में। आई तो अब गोबर लो, अब हमने कैसो एक प्रैंक ही कर लें अच्छो हल्को सो। हाँ। सब के गोबर लेके आओ। आई तो अब गोबर मुबर होगा, मिठाई है तो चेक करके बताओ हमारा ने तो। तो भैया हम तो बैठे हैं। पहुंच तो ना। ना पहले हम खुआवें तो। खाओ, खाओ, खाओ। अरे हमें नहीं खाने। वो की है, फिर जो ऊके लाए लिया। हाँ। तो हम तो ना खुआएं। हाँ, हाँ, हमें नहीं खाने। हाँ, नहीं खाने तो। हाँ, हाँ। लो, खाओ। खाते, खा। अरे हमें नहीं, हमें नहीं खाने। हाँ, ठूसते ले। हमें नहीं खाने। ऐसे कैसे नहीं खाने? तो पहला मुझे अरे हम तो वैसे नैना के लाए लिया थे, हमें नहीं खाने। पहला नैना ना खाए, पहला ते खा जा, अच्छी इस पे ले मिठाई। आई इस पे ले मिठाई, हमें नहीं खाने, जा इस पे ले। देखता पहला कितनी आई। बस आनी आई, ले खा। खा जा अच्छी मिठाई। खवा दो, जब पता चल जा रहा है भाई। रहन दो, रहन दो। हाँ, तो खा लेते। आओ, रहन दो। हाँ, रहन दो, रहन दो, जा, जा लेके आ, जा मिठाई। स्पेशल मिठाई। तो गाइस देखो, हमारी मम्मी भी जब मिठाई देखो क्या बढ़िया हाथ में ले, हाँ। और जा हमें खुआए। ठूस देवे मुंह में। अरे यहाँ ना। अरे तो देखो नैना भी बढ़िया, देखो कितनी पहले तो खुश हो गई बिल्कुल जा सोची कि हमारा ने मिठाई आ गई। हाँ, मिठाई। और जैसे देखो जब देसी मिठाई देखी तो नैना को उदास मन हो गओ और नैना मुंह बना लओ। सबका लगा ठीक है कि खाबे की नहीं, खा लन दो पहले। पैसा अरे तुम्हारा, तुम्हें वही लगती। आई तो अब सही है, बढ़िया, ठीक है। मिठाई होती, तुम तो पहले ही खा लेते, नैना को बाद में देती। हाँ। तो गाइस, मतलब साजी मिठाई है, तो मैंने की धाए तो भगवान को पैसा लग जाए। मोए का पता? अरे तो भगवान को ईगो थोड़ी लगे। मोए का पता कहते का धर लिया। तो गाइस, कैसा लगा हमारा छोटा सा प्रैंक और नैना हो गई है उदास? तो कमेंट में जरूर बताओ कि नैना के रिएक्शन कैसे लगे हो, साथ में मम्मी के। तो देखो, जे बैठे हैं वहाँ तो भाई साहब। का भाई, इते काहे बैठे? इते काहे बैठे? अब लो, कई मच्छर काटे थे। हाँ। तो मच्छर काट, हमने कि वही को पेट पाल लें, तो ना वो खावा खून पियो। हाँ। तो उको पेट पलाते ओका। अच्छा, तो मच्छर को पेट भर रहा है अपने खून से? हाँ, 10वां मच्छर तो हमारा खून पिए ही गए। हैं? और का? तो देखो बच्चा जी, इतने बड़े धर्मात्मा है कि जो अपनो खून पिया मच्छर को। आए तो मच्छर को ना पिया, बड़ी माछी को पिया। चलो तो बाजा काटने और पटकने आ जाओ। किते? आई तो माँ आओ। किते चल रहे हो? नौटंकी नहीं करने तो वो बंदिया में चलने होते तो पानी फेंको बिला। चलो। बाजा काटो। हाँ, आ जाओ। चलो। हाँ, चलो। देखो हमारे बगीचा में देखो मम्मी ने करी थी ते साफ सफाई। देखो, ये देखो पूरो चारो पटाओ तो, और चारो पटा के रख दो तो देखो इते इकट्ठो। और देखो इते कितने अच्छे फूल लगे। देखो जी हमारे ठाकुर जी के लाने स्पेशल फूल लगाए, ये हैं गेंदा के फूल। देखो कितने फूल लगे ई में। देखो अज्जा हमारी जब मशीन हो गई खराब, ई की मोटर इते लगी थी, बा हमने बताई थी, देखो बह गई थी, सो जा खोल के सुधाए भी डई। अब ई पे कटिया होनी है और हमन को जाने बाजरा काटने, सो करने दूसरी मशीन पे। तो चलो बता रहे, देखो हमन तीन जने जा रहे हैं बाजरा काटबे, हम हैं मम्मी और अनिकेत। ए भाई साहब, हम तो इतिया पहले हमें बता दो, भागना जाओ हमने, इतिया पहले, इतिया जल्दी आओ, ठीक है। देखो कितना बदमाश है, देखो भाग रहा तो क्या जल्दी ना कहे, अब तो जो वीडियो बनाओ सो भागे जाओ, हमें सब दिखा दो इधर वीडियो में, ठीक है। आ जाओ जल्दी जल्दी। देखो जी, हमारे बड़े भाई साहब कछु बताए, हमें का बताए तुम? हम जो बताए, देखो इतनी वैसा हो गई कि देखो हाथ से बोए में से हाथ से पानी काढ़े। तो देखो बोए में से हाथ से पानी काढ़े, इतने ऊपर पानी आ गओ। देखो, देखो गाइस, बिल्कुल इतई ऊपर पानी आ गओ, में बिल्कुल इतई से भरो। देखो जी जा शौक में बाजरा काटवे के लाने। देखो जो भाई हमारे खेतन में पानी। ए भाई साहब भिड़ रहे हम, ए ओ भाई साहब हम ना, हम लौट के भाग जाएं। हाँ भाई साहब, निकल रहा जा। तो हमारी भैंसें, यही के पीछे तो हमारी भैंसें भूखन मर रही। का जो खेतन में बह गओ पानी, तो उनके लाने बाजरा काट ही नहीं पाया बिल्कुल। ओ लो, पेड़ो पटिया जो नहीं टूटो। तो देखो, हमारी जुनई बुबी थी सो देखो, मेरे भैंसन हो चाऊ काट नहीं पाई, सो देखो बालें कड़े आई। देखो, हम टोर रहे थे एक चीज और अनिकेत के जाके पछाई चिपका दें, अनिकेत को पतो भी नहीं चले कि हमारे पछाई का है। हम टोर लें बढ़िया, बता देखो जी भाई। ओ अनिकेत देखो जो धाय भी लगो ई पे बाजरा, देख सकत अनिकेत बहुत काम करत, आप लोग देख सकते हो, बहुत काम करता है अनिकेत। और अनिकेत के कुछ भी कर दो तो अनिकेत को पतो भी नहीं चलत। और भाई साहब, हाँ। कैसे हो? बढ़िया। बढ़िया? तो मजा आ गओ हमें देखो। का हो गया? तो देखो अज्जा आप लोग देख सकत छिपकली है, देखो इन्हें पतो भी नहीं चलो कछु। ओ लो, खेंच लो यार। ए! ओ देखो इनने हमारे ऊपर भी जो चिपका दो। ए यार, ये लग जाते यार, बुरे लगत। हमें तो लगे नहीं है। आई तो चलो अब हो गई। देखो अनिकेत चला रहा मशीन और हमें तो नहीं में से कट गया। तो बढ़िया इधर से ऐसे उठाओ, ऐसे लगाओ और चलो जल्दी जल्दी भा। ए लो दादाजी देखो, दादाजी वीडियो बनवावे आ के हम भाए मशीन। देखो दादाजी भान लगे। रन दो, तो भाए जाओ। लो दादाजी के हमारे बस की नहीं है। अब देखो अन्नू भा रओ। देखो वहाँ कटिया हो गओ, सब हो गओ। यहाँ भाई साहब बनाए सांदी भैंसन को। तुम बस जो मोबाइल पर कहीं जो कछु ना कहिए। अब तुम तो बनाए, हमने कही तो दी कि हम बना दे, सो तुम क्या यहाँ हम बनाए। मम्मी को चढ़ आ बुखार। पैदा देखत हैं, सुबह पानी में भींजत हैं। पापा किधर गए? पापा को बुला दे हम। और लाइट है नहीं है, सो हम दो दो मोबाइल पकड़े और फ्लैश जलो। फिर भी देखो ये। तो गाइस करते हैं इस ब्लॉग को यहीं पे ख़त्म। रात के हम ब्लॉग ख़त्म नहीं कर पाए, तो करते हैं आज सुबह ख़त्म। तो I hope आज का ब्लॉग आपको अच्छा लगा होगा। ब्लॉग अच्छा लगा है तो लाइक करो, कमेंट करो, हमारे चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करो और आप लोग हमें ऐसे ही सपोर्ट बनाए रखो। मिलते हैं ऐसे ही नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए सभी को राधे राधे।